तो भाई लोग पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आवेला बाटे तहा लोग से बतला दी जब ना गाना के नाम बाटे लाल घाघरा 2। भाई लोग तहा लोग इनके पता हो कि लाल घाघरा आए रहे तो भोजपुरी में साफा गर्दा मचा देले रहे, मतलब ट्रेंडिंग में यार का बतलाई यार, आते आते गाना ट्रेंडिंग में चढ़ गए रहे। तो भाई लोग ई जौन गाना होता वहू से बढ़िया बाटे। भाई लोग तहा लोग से बतला दी ई गाना के बहुत मतलब भारी सारी से शूटिंग कर गल बाटे। तो तू देख सकत रहो स्क्रीन पर वीडियो चलत हो कि मतलब कुछ तस्वीर वायरल होता कि मतलब ई पावर स्टार पवन सिंह के गाना होता ओकर कुछ तस्वीर वायरल होता है। भाई तो से बतला दी ए गाना में पावर स्टार पवन सिंह के फिर से साथ देता रही नरमिता मल्ला। भाई तो लोग इनके पता हुई जब भी नरमिता मल्ला पावर स्टार पवन सिंह के साथ आवेली तो ट्रेंडिंग में चल जाली। तो भाई लोग अब कीरो इनकर गाना होता लाल घाघरा 2 ट्रेंडिंग में पहुंचावे के बा। और भाई लोग से बतला दिए गाना के लिखले बा अभी कुछ ये सब के बारे में कुछ अभी अथी नहीं कल गल, बस ई गाना के अभी कुछ मतलब एक डेट भी फिक्स नहीं है कि कब तक ले आई। और भाई लोग से बतला दी बहुत जल्द आवे वाला बा सारेगामा हम भोजपुरी चैनल पर। और जब आई तो तार लोग इनके जरूर हम बतलाएम और वीडियो बना के जरूर बतलाएम कि मतलब ये गाना कब मतलब कामना तारीख के आवत आटे और कौन चैनल पर आवत। बाकी चैनल के फिक्स बाकी सारेगामा हम भोजपुरी ही चैनल पर आई। तो भाई लोग जाके वो चैनल के यार सब्सक्राइब करके रखल हो तब नु आई गाना पवन सिंह के तो तू लोग सुनबो लो। तो भाई लोग तार लोग से बतला दिया ये वीडियो कैसा लागल है, अगर थोड़ा सा भी अच्छा लागल हो तो वीडियो को लाइक कर दियो, चैनल पर नया बार तो चैनल के सब्सक्राइब कर दियो। मिल जी फिर से नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।